टीपीएफ के कार्यकर्ताओं ने खुमलुंग में तिपरामोथा के अध्यक्ष महाराजा प्रदीप किशोर देबबर्मा के साथ बदतमीजी की और एक समय महाराजा पर हमला करने पर भी आ गए। टीपीएफ कार्यकर्ताओं और पातलकैना के समर्थकों के विरोध में शुक्रवार को अगरतला के प्रेस क्लब में टीएसएफ की ओर से प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया। प्रेस कॉन्फ्रेंस में मीडिया से बात करते हुए टीएसएफ के महासचिव ने कहा कि महाराजा प्रदीप किशोर देबबर्मा के साथ बदसलूकी कल टीपीएफ के कुछ अधिकारी कर रहे थे और उन्होंने कहा कि घटना में शामिल लोगों को 10 साल के लिए समाज से बाहर कर दिया जाएगा और पातलकैना को टीपीएफ क्षेत्रीय पार्टी देहत में राजनीति नहीं करने दी जाए। कल के टीपीएफ कल के मुभमेंटेर मध्य जेगुली আমরা বুবাগারাকে অসম্মান করেছে গালিগালাজ করছে এটা আমরা পুরাপুরি আমরা টিএসএফ পক্ষে নিন্দা জানাই। যেগুলি চিহ্নিতভাবে আমরা দেখতে পাচ্ছি, ছবি দেখতে পাচ্ছি, আজ পর্যন্ত ডিটেল আসেনি। ডিটেল আসার পরে আমাদের তিরপা জমাতিয়া হোক, দেববর্মা হোক, রিয়াং হোক, কলই হোক, যাতে সমাজ থেকে তাদের 10 বছরের জন্য সাসপেন্ড করা হোক। কাদেরকে? যেগুলি মহারাজাকে অপমানিত করেছে। কারা তারা? কারা? টিপিএফ এর লোক। টিপিএফ এর নেতৃত্ব কে দিয়েছে? টিপিএফ এর নেতৃত্ব দিয়েছে পাতালকৈনা জমাতিয়া। আপনি কি ওনাকে বহিষ্কার? না, পাতালকৈনা জমাতিয়াকে বহিষ্কার করার জন্য দরকার 100%। যদি না করে সমাজ কি করবে আপনারা? সমাজ জায়গা দেবে না, এটাই তো বহিষ্কার না। যদি সমাজ এই পদক্ষেপটা না নেয় তাহলে আপনার সংগঠন কি ধরনের ব্যবস্থা নেবে? আমরা তো বলছি উনি আর পাহাড়ে ঢুকতে পারবে না রাজনীতি নামে, আমরা বলছি এটাই তো বহিষ্কার না। महाराजा प्रदीप किशोर देबबर्मा के साथ इस तरह के घटना के बाद टीपीएफ के नेता पातलकैना को सीधे तौर पर टीएसएफ ने ग्रामीण इलाकों में अपनी राजनीतिक शक्ति नहीं बढ़ाने की धमकी दी।